जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। हमन भी बहुत बढ़िया हन। अउ अभी मैं हूँ अपन मायके में, तो मैं अचानक काबर अपन मायके आ हूँ, ऐसे का हो गए, तो आप मन वीडियो में बने रहो कंटिन्यू, फिर आप मन ला पता चल जाही। तो देखो हमन कौन कौन आहन, पतिदेव और ये मोर भाई है और मम्मी और बाबू और इधर बुआ भी आहे, छोटे वाले बुआ हा। हमर मन के आए से थोड़ा देर पहली आइस हे। जय जोहार बोल ना बुआ। जय जोहार। अब माँ ह ए तरफ दिया जलात हे, शाम के समय हो गए हे। ये देखो, तो ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, आप मन ला पता चल जाही, है ना। तो संगवारी हो, का है, हमन एकदम अचानक आए हन ससुराल कुछ कारण से, और आप मन भी जाने बर एक्साइटेड हो टाइटल थंबनेल देख के कि एकदम ऐसे का हो गए कि भागत भागत गे हे करके। तो हमर साला के एक्सीडेंट हो गए, मोर साला के। आप मन ला एकर बारे में जानकारी देना रहिस हे, वही वजह से ये वीडियो ला बनात हन, इसे बनाए की इच्छा नहीं रहिस हे। तो देख सकत हो साइड में बैठे हुए हैं और एला मतलब गंभीर चोट आए है, मतलब आँख के पास पूरा मतलब नीचे लग गए है एकदम से। और चार टाँका लगे। चार टाँका लगे हुए हैं, तो हमन कहेन चल एक बार देख के आ जाते हैं। वैसे वीडियो कॉल में तुरंत देख ले रहे, लेकिन आमने सामने जाके देखबे तो वो अलगे होथे ना। तो बाबू भी आए हैं, देखो बाबू अपन मामा से जाके एकदम चिपक गए हैं। कैसे लग गया बेटा मामा को? बाइक से एक्सीडेंट हो गया ना? बाइक से गिर गया ना बाबू? जल्दी ठीक हो जाओगे मामा, बोलो। आप चिंता मत करो। अच्छा बोल, आप चिंता मत करो। तो बस यही बात रहिस हे। और आँख के पास चोट आए, टाँका लगे है, बाकी वो हाथ पैर में ऐसे कोई जगह चोट नहीं आया है, बाकी ठीक है। तो जल्दी स्वस्थ हो जाए, यही आप मन भी कामना करो, ठीक है। तो संगवारी हो, आज गुरुवार हरे, बाजार भी हरे यहाँ के, और हमन सोचेन कि चलो देख के आ जाथन, फेस टू फेस देखबे तेन और मोबाइल में देखबे तेन, तो आ हन ओखर लिए देखे बर। तो माँ ह एकदम उदास हो गई रहिस हे और घबराही करके बताए भी नहीं रहिस हे, घर में नहीं बता रहिस हे, हैं? ए हाँ, एकदम घबरा जाही ऐसे करके ना बताए भी नहीं रहिस हे, एक दिन बाद बताइस हे। तो बुआ भी अचानक से ऐसे नहीं जानत रहिस का बुआ भी एक्सीडेंट होई। मोला खुद कल बताइस हे, परसों के एक्सीडेंट होए हे। तो फिर आ हन अभी देखे बर सब झन, और ये क्रिस भी साथ में रहिस हे, एकर भी पैर में चोट आए हे, यहाँ पर पट्टी लगे पैर में। ये हमर मामा के लड़का हरे। तो ठीक लगत हे अभी? आप मन भी दुआ करो कि मोर भाई जल्दी से ठीक हो जाए, है ना। एकदम मतलब एक आँख ह पूरा ऐसे बंद हो गई, एकर एकदम सूजन हो गई, आँख ह खुलत नहीं है पूरा पूरा। ये देखो, यहाँ पर लगे है, ये देख, यहाँ पे टाँका लगे है, यहाँ पे भी छिला गए है। और ऐसे आदमी कोनो बताइस नहीं है, एक्सीडेंट हो गया, उनके खुदे हॉस्पिटल चल दी और खुदे इलाज करा के आ गए। और ऊपर से आ हन तो वहाँ दे नाश्ता बनावत है। ले बताए करो काम ला, एकदम हंसी तको आ जाथे, देखबे तो इतना ये दिखत है एकदम। और नाश्ता पानी बनाए ल भिड़ गे रहिस हे। तो चलो आज बाजार हरे तो बाजार चलथन सब्जी ले के लिए, काबर टिंकू छले हुआ है सब्जी और एकर एला चोट आगे तो बाहर कहाँ नहीं निकली। तो माँ ह जाथे बाजार और साथ में हम ला जाए बर बोलथे। चल संगी बाजार जाबो बरहपुर की। चल ना जाबो, नड्डा खवाबे के? नड्डा खवाबो, गुपचुप खवाबो। चल संगी। चाट खवाबो, संगी चल। चल। चल बाबू। चल, जा रे बाबू, नड्डा खाए ला। चल। बरहपुर के नड्डा अच्छा है। जाओ, बाबू जाओ, घूम के आना। चल, चल, आ बेटी, चल जाबो। चल, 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 चल। देख मन आराम करो, ठीक लगा दे। अब ये का काम करी यहाँ के? सोए के काम करी। मत जाओ। तो मोर काम है का है? मत जाना। खाना बना के रखबे, खाना बना के रखबे। का खाबे? जो भी सब्जी हो, बना लेबे, आलू बड़ी। लेके आहू सब तो सब्जी उब्जी कहीं बने सकते। अच्छा, सब्जी हम ही मन ले बर जाथन ना। चलो फिर सब्जी लेके लाथन तन बनाबे आई। तो संगवारी हो, अभी हमन जाथन बरहापुर के बाजार, गुरुवार के होथे बाजार ह, और बारिश बहुत ज्यादा होवत रहिस हे एकदम, तो लेट हो गए बाजार जाने, 6, 6:15 हो गए। तो वही तरफ से हो सकी तो बड़ी मम्मी के घर भी जाबो, तो चलो आप मन ला भी ले चलथों मैं ह। अब मैं ह ना एकदम अइसने आ हूँ जुटर पटर, बाल में जूड़ा बना के ही, कुछ भी लगाए वगाए भी नहीं हो, जेन साड़ी पहने हो तेने साड़ी पहन के आ हूँ। तो चलो फिर चलथन, बाबू के मामा जूता पहनावत हे। चलो हो गया। क्या क्या खाएगी बाबू बाजार जाके? ये देखो, एक दूसरा, मतलब, माँ ह अपन समधिन के लिए नड्डा खरीदत हे बरहापुर के बाजार में। बरहापुर के बाजार में मोला नड्डा खवा समधिन दे। आजा। कहाँ गई बाबू? तू क्या लेगी बाबू? क्या लेगी? क्या लेगी बेटा? ये देखो संगवारी हो, बरहापुर के बाजार अंधेला हो गे हे, बारिश भी होवत हे। तभो ले थोड़ा थोड़ा वीडियो बनात हूँ आप मन ला दिखाए बर। बहुत ज्यादा क्राउड भी होत हे, इतना ज्यादा भीड़ है बाजार में। नानी पूछ ना, लड्डा खाएगी नानी के? पूछ तो, पूछ तो। बड़ी नानी। कैसन नानी है, देख, कैसन। तीन नानी। कितनी नानी? अब एक दिन के लिए महूँ नानी है। तीन नानी। एक दिन के लिए महूँ नानी है। तीन नानी। देखा तो दादी कैसे बोला थे, हमें नानी है पीछे। दो जन है। दो नानी कहाँ? तीन नानी है बेटा। चार, चार। चार नानी है, देख। चार नानी। हाँ। कितनी नानी? एक दादी, तीन नानी बोल दे। या एक नानी, तीन दादी कहाँ? देखो, उल्टा का तुक के कहाँ थे, देखना हो। एक ओ नानी ये कहाँ थे? अब तुम वाला दादी बन गए कहाँ थे? देख, कतका दिमाग लगा कहाँ थे ना, सोच। के वीडियो में देखे वही ना, देख लो जाके, वो लाइन मारे बर जावत हे सोडा लेकर दादा। हाँ। लाइन मार के आए दादा। हाँ, सोडा लाइन मार के आए। हाँ। कितनी नानी? क्या बोली? क्या बोली? चार नानी है यहाँ। चार, चार नानी है। फोर नानी है यहाँ पे। कहाँ? यहाँ पे। चल, one, to, one, one, to, three, four नानी। तो संगवारी हो, अभी टाइम हो गे हे 10:15 बजत हे, है ना? तो अभी हो गे घर जाए के बेरा। और पापा से आप मन नहीं मिले हो, पापा से मिला। जय जोहार बोल दो। जय जोहार। और टिंकू बैठे हे, सब झन के खाना पीना हो गे कंप्लीट। तो चलो फिर चलथन घर। बाय बोल दो सब झन, बाय बाय बोलो। बाय बाय। हमन इहे बोले जाही। हमन इहे रुकत हन। जावत हन, चलो फिर जाए के तैयारी हो गे। सब सामान मन ला पकड़ो। वहाँ ले चिप्स धरत बाबू, देख अपन पैकिंग करत। अक्कन पैकिंग करत रे बाबू अपन को। बाबू, चल। ए, चल ठीक है, जात हन, अपन ख्याल रखबे और जल्दी ठीक हो जा। जल्दी हो ठीक। कैसे बाबू? जल्दी ठीक हो। चल, बाय नानू बोलो, बाय नानू। दक्षिणा बेटी तो। ले। भारत माता। हाँ संगवारी हो, भारत माता के चढ़ावा होवत हे यहाँ पे। चल, चल, किसी करना। एला रोक ले रहन, भागवत के होवत ले तैयारी करही, अउ भागवत होली त जाही सुभित्ता। ना बाबू? मामा बोल। गाल वाल ला छू दी तोर। छत्तीसगढ़िया है, समधी मन के हमन अइसने भेंट करथन। और नानू दाढ़ी कब निकालोगे, पूछो, पूछो ना, नहीं पूछोगी क्या? दादा को पूछ। मोर बेटी, मोर बेटी। नानी को भी। ले तो। हमारे यहाँ आना नानी और नानू, ऐसे बोल। हमारे यहाँ आना, ठीक है? हाँ, प्यारी सोना। ले ना, ले ना, प्यारी नानी बोल ना। प्यारी नानी। प्यारी बेटी। मेरी प्यारी। चल क्रिस, जा रहे हैं, बाय। आना। तो आना हम लोग के घर में। हाँ। तो संगवारी हो, फाइनली हमन घर पहुंच गए। अभी बजने वाला है 12 और अभी जस्ट पहुंचे हैं। तो यहाँ पर बनत है किचन में चाय। चाय पी लेबो त सोबो, थोड़ा सा थकान दूर होथे। ड्राइव करके आ रहिथे ना, तो पति देव के हमेशा डिमांड रहिथे कहीं से आओ तो चाय या कॉफी पिलाओ करके। अउ एला देखो कैसे सो गए हे, थक गए हे। एमन दोनों झन महतारी बेटा सोवत हे। कैसे? गाड़ी चलावत आए हो। खांसी लगा दे ना। मैं पेलत ना हूँ गाड़ी। ये बड़ी अच्छी बात कही आप। अब मैं बैठे बैठे आहूँ। अब पापा घर में रहिस, नहीं गे रहिस हे। मोबाइल देखे हे कस के पापा। हाँ, का बतावा। आज तो ओकर मजा रहिस, ओकर बाई नहीं रहिस ना आज। आज इतना मजा में रहिस, पापा देखा, पापा थोड़ा देखा। नहीं आज दिखा तो आँख से ओकर मोबाइल नहीं, ओकर आँख से पता चलत हे। और मोबाइल ला कोचके हस आज। तो संगवारी हो, आप मन हा निगेटिव बिल्कुल मत लेहू कि अपन भाई के एक्सीडेंट हो गए, तेला दिखात हे करके। अब गे रहेन तब ब्लॉग बना लेथन करके सोचे हन। आप मन ला भी अपडेट देना जरूरी रहिथे ना, एक ब्लॉगर के जिंदगी में का का होथे, कैसे खाते पीते, कैसे रहना होथे, कहाँ जाना आना होथे, तेखर वजह से ब्लॉग बनाए हन हमन हा। मोला उम्मीद अउ बरहापुर में ना मोर समधिन ह नड्डा लइसे अउ कमेंट करके बताओ कौन कौन अच्छा लगथे नड्डा। अभी तक तो खाए नहीं हो। नहीं, भले नहीं खाए हो, लेकिन बाबू बस खाइसे। कमेंट करके बताओ कौन कौन अच्छा लगथे नड्डा। तो चलो फिर आज के ब्लॉग ला हमन यहीं पास एंड करथन। मोला उम्मीद है कि आप मन ला पसंद आही। अगर पसंद आही तो लाइक जरूर कर देहू, कमेंट करके बताहू, और चैनल में नवा हो सब्सक्राइब कर देहू, इंस्टा में फॉलो नहीं करो फॉलो कर देहू, ब्लॉग विद रोशनी मोर आईडी हरे। तो चलो फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।